राम राम भई सारयां ने। खेत में आ गए हैं और चाय पी ली है और इनके लिए चाय लेकर आई थी। मेहनत कर रहे थे खेत में। सीली चा पड़ी है या। कोई बात ना, पी लो। देखो, थर्मस में लेकर आ रही हूँ, मेरी कोई गलती नहीं। थर्मस फैल होगी, गरम डाल के आ रही हूँ। जो मन्ने जाणै उनने बेरा, मैं परफेक्ट काम करया करूँ। और या कोटी पहर आई भाई, पसीना आ गया बेबे, कति कसूता पसीना आ रहा है सच में। जी घबरा रहा है, गर्मी शुरू होगी है इब। और ये पीण लाग रहे हैं चाय। मैं अपने लिए खिचड़ी लेकर आ रही हूँ, खेत में खाऊंगी बैठ के। और ये देखो, मैंने बेर चुग लिए हैं। बेर देख लो भाई, कितने सुथरे, लाल लाल, हरे, खाटे, मीठे, पीले, मोटे, पतले, छोटे, सारी ढाल के, सारी ढाल के अमरूद, ये बेर पाए हैं ना, वे मैंने चुग लिए हैं, ठाए हैं भाई, नीचे पड़े और जो टूट रहे थे। न्यू कहा करें फल तोड़ना ना चाहिए जितनी हो सके, पर न्यू है भाई, घणे पक रहे हो ना, तो थोड़ा ये न्यू वो है बात है, डंडा लगाते हैं और जो पड़ जा है नीचे, तो इस तरह तो तोड़ने चाहिए। कदे देखो हूँ तो आश्चर्य की बात है ना, कदे है ना उसमें गमले में पाली थी, मेरा इतना चाह रहा करता, दुकान कर रही थी जब मैं, सारी ढाल के पेड़ पौधे, हरियाली, गुलाब के फूल, सब कुछ लगा रहता, तुलसी माता, कति मौज होगी थी भगवान की दया तै। पर फिर वाहे बात है, मैं इसी बीमार होण लागी, सारी हरियाली न्यू मान लो जीरो हो रही है आज तक, मैं न्यू मानूं जीरो हो रही है। तो भई जी दुखी हो जा है। और देखो खिचड़ी का टिफिन खोल लेंगे, खिचड़ी बहुत स्वाद बन रही है। 2 चम्मच बणती में घी गेरा था और घर की मूंग दाल है, तो भाई बहुत स्वाद बन रही है खिचड़ी। इब बीमार चाल रही हूँ ना, इब जब न्यू होगी ना, ठीक होने वाली हूँ, इब ध्यान आई खिचड़ी बना के खा लूँ मैं। खिचड़ी खा लिया करती भाई मैं, जब मैं ठीक हो जाया करती, और ऊपर तै पी लिया करती दूध। फिर आप खा लो, कोई बात ना। इब मेरी कोई गलती नहीं है भाई, ये न्यू कहा करे कि मैं के बीमार हूँ, मैं खिचड़ी क्यों खाऊं? मेरे नाम की लाइए। आपके नाम की है, खा लो, मैं तो घरां खा लूंगी, टाल हो जाएगी, इस तै फालतू और के कहूँ मैं। या कोई बात है, जब मैं डाल के ले रही, मैं कहण लाग रही, खा लो, आपके नाम की है। मैं आई ताई ते ले आई चा, अपने ताई ले आई खिचड़ी। न्यू नहीं कही मैंने, मैं कल खिचड़ी लेके आई हूँ मैं। में देवे घाल के ना ले, खिचड़ी खा ले, खा। फिर ईब खा लो, ईब के लेट हो गए। फिर ऊपर तो चाय पी लियो, रह रही है बस चाय। चलो ठीक है, जैसे ठीक लागे न्यू करो, अपनी ही मौज लो। खुश रहो, मस्त रहो। सब तै मेन है भाई खुश रहना, और खुश रहना जीवन में बहुत ज़रूरी है। ये देखो पीछे घास फूस, घास फूस नहीं कह सकते हैं, पालक वालक हो रही है। गाली ना दो, रॉकी ने भजाण लाग रहे हैं, छो मोरे। जाट का छो भी खतरनाक होया। तो भाई मैं कहण लाग रही थी, तो भाई खिचड़ी बना रखी है। देखो खिचड़ी एक नंबर की बन रही है सच में। मैं चूल्हे पर बनाना, हारी पर बनाना पसंद करया करूँ ज़्यादातर, लेकिन है ना गैस चूल्हे पर बनाई ना तो भी स्वादिष्ट बन रही है, क्योंकि मेरी हिम्मत नहीं थी, टिफिन खुलता कोनी, कोशिश करी, हाँ खुल गया। तो भाई देखो खिचड़ी बहुत स्वाद बन रही है सच में। टेस्ट करी थी मैंने घर पे एक कटोरी में डाल कर थोड़ी सी एक चमची, तो बढ़िया लगी। यहाँ पे मैं बैठी हूँ भाई पालक में, देखो पालक ही आ रही है ना, कितनी सारी पालक। तो या पालक मतलब ही है ना, ये झंडे से लिकड़ रहे हैं ना चुकर, तो बीज आस कर, बीज की हमने जरूरत कोन्या, क्योंकि बीज तभी 10-20 का बतेरा आ जाए, तो जरूरत कोन्या इसी। तो भाई इब खिचड़ी खाण का मेरा भी कति मूड नहीं है। मैं सच में इसी हूँ, को छो में आ जाना तो मेरा नहीं हो जाए, छोड़ दे नहीं भाई। और पहले मैं इसी नहीं थी भाई, पहले मैंने जो खाना पीना है, खाना पीना है, अच्छे से खुश होकर जीना है। बेरा ना उम्र का ऐसा फ़र्क हो गया कि इब बड़े होते होते है ना, मेरा फ़र्क पड़ रहा है कि मन्ने अगर कोई गुस्सा कर दे ना, तो मन्ने खाना कम भाया करे, और पर थोड़ी देर में भूख लाग होगी जब खा लूँगी, कोई दिक्कत नहीं। हमने ज़िंदगी में बुरा नहीं मानना, ना हमने दुखी रहना, हमने खुश रहना, मस्त रहना है। तो भई जीवन में कुछ इंसान गुस्सा करेंगे, कुछ खुश रहेंगे, तो ठीक है, सबकी अपनी ज़िंदगी है, जिसने जैसे रहना है रहो। और मैं अपनी तरफ से पूरी खुश रहूँगी। म्हारे घर के कहा करे, "तू राजी रहा कर।" तो देखो घर क्यां का प्रेम देख के मेरा है ना दिल गदगद हो जाए, मैं खुश हो जाऊँ सच में। जय श्री राम, जय भोले भंडारी, जय बाबा की, जय माता की। तो भाई परमात्मा सब ठीक ठाक रखे और उनका नाम लेकर हम अपना काम चलाए जाओ। परमात्मा दया करेंगे तो एक है ना गौ माता, भाई बहुत इच्छा है एक बछिया ल्या के पालूं और एक गौ माता ने पालूं, मतलब बहुत दिल करे है, बाकी समय बताओगा के करेंगे जीवन में। तो भाई हमारे जीवन में क्या घटित होता है, ज़्यादा परमात्मा की इच्छा होया करे, हमारी कम होया करे। या रॉकी घूमण लाग रही है, इस पर कर दिया गुस्सा, इब या नाराज होकर। बैठ जा रॉकी, बैठ जा, उड़ै आए, बैठ जा ने, मानती तो तू भी कोन्या, शैतान, बैठ जा, न्यू न्यू लखाए जाएगी अभी। तो भई देखो बेर लाग रहे हैं ढेर सारे, आप भी न्यू कहोगे कि हाँ सच में लाग रहे हैं। ये देखो बेर की है ना, न्यू मान लो लद रही है कति बड़बेरी परमात्मा की दया तै। और जिसनै मौका मिलै वो ये झाड़ ले हैं अर अपणा खा ले हैं। मैं तो न्यू कहूँ, परमात्मा कोई ना, आप बोली मारे जाओ, आप खुश रहो, मस्त रहो, मैं चाहूँ आप खुश रहो बस। तो भाई बेर लाग रहे हैं ढेर सारे, अर इब ये है ना, वो डंडा धरा दिखै है ना, वो डंडे तै थोड़ा झाड़ेंगे अर फिर मैं है ना और ठाऊंगी बेर। देखो बेर घणे लाग रहे हैं सच में, कति आखर बेर लाग रहे हैं। तो आराम तो न्यू है, डंडा जित पक रहे होंगे ना, उड़ै यो डंडा लगाते हैं भाई, नीचे पड़ जाएंगे सारे। और देखो एक डाली तो कति ऊंची जा रही है, और देखो आसमान कितना सुंदर है, मतलब बहुत ज़्यादा मौसम साफ न्यारा ही दिखै के भई पॉल्यूशन बिल्कुल नहीं है आज के टाइम पे। देखो कितने न्यू बादल दिन के टाइम में चमकण लाग रहा है, मतलब नीला आसमान, सफ़ेद सफ़ेद बादल, भाई बड़ा दिल खुश होवे है। और ये हरियाली, ये हमारे गेहूँ, तो भाई मन खुश हो जा है ना। वा जामण है और मैं हूँ। तो भाई खुश रहो, जीवन में जितना हो सके ना, हाथ टेक कर उठणा पड़े है। एक टाइम तो ऐसा आ गया था, मन्नै दोनों हाथ टेक कर उठणा पड़ा करता, मतलब घणी भारी होगी थी। अर इब परमात्मा की दया तै ना, थोड़ी मैं ठीक महसूस करूँ हूँ। और वे तोड़न लाग रहे हैं बेर, तो ढेर सारे बेर हम खाएंगे, मौज उड़ाएंगे, खुशी से जीवन बिताएंगे। परमात्मा सबनै ठीक ठाक राखै। और कोटी में पसीने आ रहे हैं, पर काढूं कोनी, जै काढ दी तो तुरंत बीमार होंगी, क्योंकि हवा चल रही है खेत में। ये देखो भाई, बेर पड़न लाग रहे हैं। ये देखो भाई, कुछ कच्चे, कुछ पक्के, सारी ढाल के टूटेंगे, मन्नै लागे है। तो भाई, कुछ पहले के भी पड़े हैं, बाकी देखो इन जो तोड़े हैं ना, वे दिखाऊंगी। ये देखो, मतलब डंडा लगाते हैं इन बेरां के, डाली के, फटाफट टूट के पड़े हैं। देखो, ये रहे, देखो, ये बेर है कति बढ़िया। यो है धनिया भाई, किता किता हो रहा है। पेड़े थोड़े हैं, अड़ंगा घणा है, एक आधे पेड़े पालक के हैं, पर न्यू परमात्मा की दया तै घर का काम चल रहा है। और भाई ये देखो बेर, ढेर सारे बेर। और बड़बेरी भी भगवान की दया तै लद रही है, परमात्मा की माया है भाई। इब का इतने बेर खा लिए हैं, बहुत घणे, जी सा आ गया है। और यो ईंधन उठेगा ना, ई के नीचे भी नरी पावेंगी, नरे बेर पड़े पावेंगे। वो देख लो, जाली है। बेरा भी ना लगे, मैंने वीडियो बना ली। तो भाई, हम इतने बेर खा लिए, मज़ा आ गया सच में। पहले ना मैं इके पापा ने कहा करती, मैं कहा ना, किते तै ल्या दो ना बेर, मेरा जी करे बेर खाण का। तो भाई करे है, हर एक का मन करया करे है ना। और ऑर्गेनिक जो घर की चीज़ है, उसकी तो न्यारी ये बात हो है। और या उसमें गमले में पाली थी ना, तो इससे ममत्व भी है मेरा तो। तो भाई बच्चे की तरियां पाले जा हैं पेड़ पौधे, और ये भगवान ने चाही ना तो कई वे देखो बांदर खेत में होण तो देते नहीं किमे, खेत में नहीं, छत पे होण तो देते नहीं किमे। तो भाई मैं है ना एक काम करूँगी, प्योद लगाऊंगी इनमें गमला में। और गली में कुत्ते भी ना होण देते भाई, कई पड़ रहे हैं घणे सारे, घणा कुणबा हो गया कुत्त्या का। परमात्मा मेरी एक इच्छा पूरी कर दे, गऊ माता की सेवा मैं करना चाहूँ, या तो बछिया मिल जाए या फिर कोई गाय, गाय बांधण की तो खैर जगह ना है इब्बे। लेकिन मेरी आत्मा कहवे है कि अगर मान लो एक बछिया घर में आ गई ना, तो गाय का ठिकाना भी बन जाएगा। और भाई बम्बोले लाग रहे हैं, मतलब जो छिलके वाली पिलपोटन है, उसने कहा करे, देखूंगी जब मिलगी तै। तो भाई खेत में है ना, असली खजाना खेत में है। तो भाई खेत में घूम्या करो, सारे बालकां ने कहूँ हूँ, जो भाई मैं अपनी बेटियां ने भी कहूँ हूँ और बालकां ने भी, भाई खेत में घूम्या करो। खेत में जो घुमाई है ना, मैं पहले चार चार चक्कर काट्या करती इसमें, लॉकडाउन में मैं हारया नहीं करती। और उसके बाद खेत में आना बंद हो गया ना, क्योंकि कुछ काम नहीं था। बिना काम मैं न्यू सोचती के करेगी, जाकर अपने घर में काम कर, मैं लागी रहती। तो भाई शुद्ध हवा का अलग फर्क होया करे। कम से कम एक राउंड खेत का ज़रूर लगाना चाहिए, और घर के खेत ना हो तो औरां के में घूम लेना चाहिए, लेकिन खेत में जाना चाहिए। तो देखो इसा लगा मैं छाँव में बैठी हूँ बड़बेरी की मैं। तो भाई बड़बेरी बढ़िया हो रही है, और भगवान ने चाही ना तो दो अमरूद के पेड़े लगा रखे हैं, वे हो जाएंगे। उन पे पिछली बार लागे थे, पर न्यू कहे रोंज ने खा लिए। रोज कह्या करें वैसे तो ज़्यादातर, और इस गांव में मतलब रोंज कमें हैं। बम्बोले देखूँ, आगे तो दिखाऊंगी। इसा लगे है, मैं अलग जगह पै आगी। परमात्मा रक्षा करे, शिव भोला भंडारी दया करे। तो देखूँ, एक आधे मिल गए तो। छिलके वाली पलपोटण ने कहा करे बम्बोले। डर भी लगे है घणा ही, मतलब वो है सही में उस तरफ है भाई। देखो, परमात्मा ने चाही तो। तो भाई, मेहनत का फल मीठा होया करे। तो अपनी तरफ से तो मेहनत करूँ ना, अपनी तरफ से तो ढूंढूँ मैं। जय भोले भंडारी, जय बाबा, रक्षा करिए। कुछ कीड़ा काटा ना होवे। मन्ने डर बहुत लग्या करे भाई, न्यू कहा करे, देखो कांटे का इतना डर ना होता जितना, मतलब कांटे ते इंसान कम मरया करे, डर ते ज़्यादा मरया करे। तो मन्ने बहुत डर लगा है। देखो पीली पीली सरसों और पीछे भी ढेर सारी सरसों। परमात्मा सबका बरकत दे। और मैं देखूंगी अब बम्बोले मिल गए तो। बम्बोले तो कोन्या भाई, लाग तो रही थी, मैं एक बार देख के गई थी जब तो घणी लाग रही थी ना, तो भाई कोनी पाई। उसमें है और उसमें मन्ने डर लागे है, मैं ना जाऊँ। बम्बोले खाण की टाल है ना। एक म्हारी बड़बेरी नीचे भी है बम्बोले का पेड़ा, तो मैं उड़े देखूँ, ओ वाओ, देखो ढूंढे तो भगवान मिल जा कह्या करे ना। ये देखो, ये बम्बोले पक्की पक्की देखूंगी, तो क्या उड़ सा वो थोड़ा। ये देखो, ये मिल गया। देखो कितनी सारी, बैक कैमरे तो दिखाऊंगी। ये देखो भाई, न्यू कहा करे ढूंढा तो भगवान मिल जाए। ये देखो कितनी सारी लाग रहे हैं, बम्बोले कहा करे इन्हें। और ये टूटी पाया करे पेड़े के नीचे। भगवान करे परमात्मा कोई कीड़ा काटा ना पाओ, बस मन्ने सच में डर है तो बस यो ही है, बाकी और नहीं। और देखो, ए या टूट रही, देखो भाई, सूख के ना, या तो खराब पड़ी है, पता नहीं कितना मिल भी गी, मैं घूम रही हूँ इसमें। ये देखो, ये देखो भाई, जो बिल्कुल सूख जाया करे ना, वा न्यू पड़ी पाया करे। ये देखो, ये हो असली बम्बोले। तो भाई बहुत स्वादिष्ट बतावे हैं इसने, तो ये सेहत के लिए बहुत अच्छे हैं। मैं ये सारे ले जाऊंगी, जितने मन्ने मिलेंगे ना यहाँ पे, सारे ले जाऊंगी भाई मैं। खा के दिखा दियो एक बार। यूं कह दे हैं, गामां में न्यारे ठाठ हो हैं। देखो, ऑर्गेनिक चीज़ों की न्यारी बात होया करे। बस भोले भंडारी रक्षा करें, जय बाबा की, वो रक्षा करें और कीड़ा काटा ना आवे बस। तो भाई ये देखो, ये कलर होया करे हैं, पीला पीला, जामनी जामनी सा, मतलब बहुत बढ़िया बतावे हैं। न्यू कहे कैंसर जैसी बीमारी ने भी खो दे है, तो कैंसर तो थोड़ी ही बीमारी होंगी मेरा, वह लिकड़ जाएंगी। तो देखो भाई, टमाटर का स्वाद और साथ में थोड़ा मीठापना लागे है। तो भाई मैं एक बार इकट्ठी कर लूँ। लो भाई, व्लॉग का एंड करूँ हूँ। राम राम सारया ने, वीडियो अच्छी लागे तो भाई देख लिया करो, और तो मैं ज़्यादा के कहूँ, है ना। बाकी परमात्मा की मर्जी है, जिस दिन वो चाहोगा उस दिन आगे ज़्यादा बढ़ जावांगे, और नहीं तो है ना, जो है ना हालात, उनमें बहुत खुश है, परमात्मा दया बनाए रखे। बस उस पे तो विश्वास नहीं जाना चाहिए, क्योंकि जब भी कोई भी, मैं तो सच में जो मांगू ना परमात्मा मन्ने दिया करे, मेरे साथ ऐसा होया करे। और भाई जो किस्मत में नहीं है, देखो किस्मत तै ही भगवान म्हारे कर्मां तै कोन्या लड़े, थोड़ा बहुत लड़ेगा भाई। मान लो जैसे तूफान में फंसना हो, तूफान की जगह तेज हवा में फंस जावांगे और निकल जावांगे, मतलब मुसीबत में तै। और भी कोई भी दुख होया करे, अगर परमात्मा साथ देवे है ना, तो इतना मजबूत बना दिया करे हमने कि वो दुख है ना हमने, जैसे पहाड़ जितना दुख, राई जितना लाग्या करे। तो यो फर्क होया करे परमात्मा की भक्ति में। तो भक्ति में शक्ति है भाई। राम राम सारया ने, बम्बोले इकट्ठे कर लूँ और खा लिया, छिलके वाली पलपोटण ने कहूँ हूँ। तो भाई राम राम सारया ने।